जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो अउ खबर मन ल विस्तार ले देखबो। बिलासपुर जिला के मस्तूरी क्षेत्र के ग्राम राहटाटोर के शिवनाथ नदी ऊपर पुल बनाए जात हे, जेकर ठेका अशोक कुमार मित्तल ल मिले हे, जेन ह कछुआ के चाल ले पुल ल बनात हे। 2017 म काम शुरू होके आज घलो पुल अधूरा हे, जेकर ले 10 गांव के लगभग 10,000 लोगन प्रभावित हे। अधूरा पुल ल एक बार फेर शुरू करे गए हे। यही बीच सरगुजा ले आए मजदूर 18 मई के दुर्घटना के शिकार हो गइस अउ दुर्घटना म मजदूर के रीढ़ के हड्डी टूट गइस, जेकर इलाज ठेकेदार कति ले कराए जाए के बात कहे गए रहिस, लेकिन 3 महीना बीत जाए के बाद घलो ध्यान नइ दिए जात रहिस अउ परिवार वाला मन मजदूर युवक के इलाज बर दर-दर भटके बर मजबूर हो गए हे। घायल मजदूर पचपेड़ी थाना पहुंच के ठेकेदार के खिलाफ शिकायत दर्ज कराइस। मजदूर ह पुल ठेकेदार अशोक कुमार मित्तल अउ अन्य मन के ऊपर सेफ्टी सामान नइ देहे अउ लापरवाही पूर्वक काम कराए के गंभीर आरोप लगात हुए पचपेड़ी थाना म एफआईआर दर्ज कराइस। नदी में काम कर रहे थे लेबर लोग जाके वहाँ, तो उनको ठेकेदार के द्वारा मतलब सेफ्टी बेल्ट, हेलमेट, शूज, जूता, ये सब मतलब सारी चीज़ सेफ्टी के तहत मतलब देना चाहिए उनको, लेकिन ऐसा कुछ नहीं था, उसमें नहीं दिया गया था। इसके कारण मतलब प्रदीप कुमार यादव काम करते वक्त शिवनाथ नदी के ऊपर से गिर गया और उसके मतलब रीढ़ की हड्डी में चोटें आई है, टूट चुकी है दो हड्डी। और ठेकेदार के द्वारा मतलब उनको ठीक कराने के लिए किसी प्रकार का सहायता राशि प्रदान नहीं किया गया अभी तक। टाल बहाना मतलब दिन प्रतिदिन आज दूंगा, कल दूंगा करके मतलब टाइम पास कर रहे हैं।